वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद है आप सब खैर आफ़ियत से होंगे। आज से हम खिलाफत राशिदा का मुतालिया करेंगे और कदम ब कदम आपके साथ खिलाफत राशिदा के तमाम मामलात को शेयर करेंगे। तो आज हम इसका जो फ़र्स्ट टॉपिक है उस पर बात करते हैं और फ़र्स्ट टॉपिक है खिलाफत का मसला। जब हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तदफीन की तैयारियां हो रही थीं तो एक शख्स ने हज़रत उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु के पास आकर कहा, ए उमर, अंसारी हजरात सकीफ़ा बिन सादा में जमा हैं और खिलाफत के मसले पर बात कर रहे हैं। ये सुनते ही हज़रत उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु फ़ौरन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दरवाज़े पर तशरीफ़ लाए। हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु इस वक्त अंदर थे। उन्हें बाहर बुलवाया। वो अंदर कफन दफन की तैयारियों में मसरूफ़ थे, लिहाजा कहला भेजा, मैं इस वक्त मसरूफ़ हूँ। हज़रत उमर रज़ियल्लाहु अन्हु ने अंदर फिर पैगाम भेजा कि एक ख़ास बात पेश आई है, इसलिए बाहर आकर सुन लें। हज़रत अबू बकर रज़ियल्लाहु अन्हु बाहर तशरीफ़ लाए। हज़रत उमर ने कहा, क्या आपको मालूम है सकीफ़ा बनी सादा में अंसार जमा हैं और खिलाफत के मसले पर बात कर रहे हैं, और सुनने में आया है कि वह हज़रत साद बिन अबादा रज़ियल्लाहु अन्हु को खलीफा बनाना चाहते हैं, या फिर उनका कहना है कि एक अमीर मुहाजिरीन में से हो और एक अंसार में से। ये सुनते ही हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु ने हज़रत उमर रज़ियल्लाहु अन्हु को साथ लिया और तेज़ी से सकीफ़ा बिन सादा की तरफ चल पड़े। रास्ते में हज़रत अबू उबैदा बिन जराह रज़ियल्लाहु अन्हु मिल गए, वो भी उनके साथ हो लिए। सकीफ़ा बनी सादा मशहूर अंसारी सहाबी हज़रत साद बिन अबादा रज़ियल्लाहु अन्हु की मलकियत थी और बैठक का काम देती थी। अंसारी हजरात वहाँ जमा होकर आपस के फ़ैसले किया करते थे। आज वहाँ इस सिलसिले में तकारीर हो रही थी। हज़रत साद बिन अबादा रज़ियल्लाहु अन्हु तकरीर में कह रहे थे, ए गरोह अंसार, दीन में तुम्हें वो बरतरी हासिल है और इस्लाम में तुम्हें वो फजीलत हासिल है जो अरब में किसी को नहीं। तुमने मुश्किल तरीन वक्त में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का साथ दिया जब उनके अपने लोग उनसे दुश्मनी कर रहे थे। तुमने मुहाजिरीन की मदद की, इस्लाम के दुश्मनों के साथ जिहाद किया। अब अल्लाह ताला ने अपने रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को अपने पास बुला लिया, इस हाल में कि वो तुमसे बहुत ही खुश थे, लिहाजा खिलाफत तुम्हारा हक है और किसी का नहीं। हज़रत साद बिन अबादा रज़ियल्लाहु ताला अन्हु की इस तकरीर को अंसार ने पसंद किया, ताहम एक दो ने यह सवाल किया, अगर मुहाजिरीन ने इस बात को पसंद ना किया तो? हज़रत अंसारी हजरात में से चंद ने इसका ये जवाब दिया, तब हम ये तजवीज़ पेश करेंगे कि एक अमीर हम में से हो और एक अमीर तुम में से हो। हज़रत साद बिन अबादा रज़ियल्लाहु अन्हु ने इस तजवीज़ को नापसंद फरमाया। इतने में ये दोनों हजरात वहाँ पहुँच गए। दोनों हजरात मतलब हज़रत उमर रज़ियल्लाहु अन्हु और हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु। हज़रत उमर रज़ियल्लाहु अन्हु फरमाते हैं कि मैं रास्ते में ये सोचता आया था कि वहाँ जाकर क्या कहूँगा। अपनी तकरीर का मज़मून मैंने सोच लिया था। वहाँ पहुँचकर मैंने चाहा अपनी तकरीर शुरू करूँ। मेरा इरादा भांप कर हज़रत अबू बकर रज़ियल्लाहु अन्हु बोले, उमर, ज़रा सब्र करो, पहले मुझे कह लेने दो, फिर जो तुम्हारा जी चाहे कहना। फिर उन्होंने तकरीर शुरू की तो वो ऐसी थी कि जो कुछ मैं कहना चाहता था उससे भी ज़्यादा बेहतर उन्होंने कह दिया। हज़रत अबू बकर रज़ियल्लाहु अन्हु ने इस नाजुक तरीन मौके पर जो तकरीर की वो ये थी, अल्लाह ताला ने अपनी मखलूक़ात के पास मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को अपना और अपनी उम्मत का निगरान मुकर्रर करके इसलिए मबूस फरमाया ताकि सिर्फ़ इसकी परस्तिश हो, इसकी वहदानियत हो। हालांकि इससे पहले लोग अल्लाह ताला के सिवा मुख्तलिफ मबूदों की इबादत करते थे, दावा करते थे कि ये मबूद अल्लाह के यहाँ उनकी सिफारिश करने वाले और नफ़ा पहुँचाने वाले हैं, हालांकि वो पत्थर से तराशे और लकड़ी से बनाए जाते थे। अल्लाह ताला सूरह यूनुस में फरमाता है, जिसका तर्जुमा कुछ यूँ है, और वो अल्लाह के सिवा ऐसों की परस्तिश करते हैं जो ना उनको नफ़ा पहुँचा सकते हैं और ना नुकसान, और वो कहते हैं कि हमारे माबूद अल्लाह के यहाँ हमारे सिफारशी हैं। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का ये प्याम अरबों को नागवार हुआ और वो अपने आबाई दीन को तर्क करने पर आमादा ना हुए। अल्लाह ताला ने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की
تصدیق کے لیے مہاجرین اولین کو مخصوص فرمایا۔ وہ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم پر ایمان لائے۔ انہوں نے آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے ساتھ ہر حال میں رہنے کے لیے بیعت کا وعدہ کیا اور باوجود اپنی قوم کی ایذا، رسانی اور تکذیب کے انہوں نے رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا ساتھ دیا، حالانکہ تمام لوگ ان کے خلاف تھے اور ان پر ظلم کرتے تھے، مگر وہ تمام لوگوں کے ظلم اور ان کی سازشوں کے باوجود اپنی کم تعداد سے کبھی متاثر اور خائف نہیں ہوئے۔ اس طرح وہ پہلے لوگ ہیں جنہوں نے اس زمین میں اللہ تعالیٰ کی عبادت کی اور اللہ تعالیٰ اور اس کے رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم پر ایمان لائے۔ وہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے ولی اور خاندان والے ہیں اور ان کے بعد اس منصب امارت کے سب کے مقابلے میں وہی زیادہ مستحق ہیں، اور میں سمجھتا ہوں کہ ان کے اس حق میں سوائے ظالم کے اور کوئی ان سے جھگڑا نہ کرے گا۔ اب رہے تم انصار، کوئی شخص دین میں تمہاری فضیلت اور ابتدائی شرکت اور خدمت کا انکار نہیں کر سکتا۔ اللہ تعالیٰ نے اپنے دین اور اپنے رسول کی حمایت کے لیے تمہیں پسند کیا اور اسی لیے رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم تمہارے پاس ہجرت کر کے آئے۔ اس وقت بھی ان کی ازواج و صحاب تمہارے یہاں رہتے ہیں۔ بے شک مہاجرین کے بعد تمہارے مقابلے میں ہماری نظر میں کسی اور کی قدر و منزلت نہیں ہے، لہٰذا مناسب ہوگا کہ امیر ہم ہوں اور تم وزیر۔ ہر معاملے میں تم سے مشورہ کیا جائے گا اور بغیر تمہارے اتفاق رائے کے ہم کوئی کام نہیں کریں گے۔ حضرت ابوبکر صدیق رضی اللہ عنہ کی تقریر جب ختم ہوئی تو حضرت ابو عبیدہ رضی اللہ عنہ نے ان لوگوں سے کہا، اے گروہ انصار، تم وہ لوگ ہو جنہوں نے سب سے پہلے دین کی حمایت کی، اب ایسا نہ کرو کہ تم ہی دین میں بگاڑ پیدا کر دو۔ حضرت بشیر بن سعد انصاری رضی اللہ عنہ نے بھی اسی قسم کے الفاظ کہے۔ ایسے میں حضرت ابوبکر صدیق رضی اللہ عنہ بول اٹھے، یہ عمر ہیں اور یہ ابو عبیدہ ہیں، تم ان میں سے جسے چاہو امیر بنا لو۔ یہ دونوں حضرات فوراً بولے، آپ کے ہوتے ہوئے ہم ہرگز اس منصب کو قبول نہیں کریں گے، کیونکہ آپ مہاجرین میں سب سے بزرگ ہیں، غار میں رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے رفیق رہے اور نماز کی امامت میں رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے جانشین بن چکے ہیں، اور نماز ہمارے دین کا سب سے بڑا رکن ہے، اس لیے آپ کے ہوتے ہوئے یہ بات کسی کو زیب نہیں دیتی ہے کہ وہ امیر بنے، آپ اپنا ہاتھ بیعت کے لیے بڑھائیے۔ اب جو ہی حضرت عمر فاروق اور حضرت ابو عبیدہ رضی اللہ تعالیٰ عنہما بیعت کے لیے آگے بڑھے، ان سے بجی پہلے حضرت بشیر بن سعد رضی اللہ عنہ نے آگے بڑھ کر حضرت ابوبکر صدیق رضی اللہ عنہ سے بیعت کر لی، پھر تو سبھی بیعت کے لیے اٹھائے۔ ہر طرف سے لوگ آ کر حضرت ابوبکر صدیق رضی اللہ عنہ کی بیعت کرنے لگے۔ بیعت کے بعد حضرت ابوبکر صدیق رضی اللہ عنہ اور دوسرے حضرات واپس لوٹے، حضرت صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی تدفین میں شریک ہوئے۔ جی تو ناظرین، آج کی اس ویڈیو میں ہم نے خلافت راشدہ کا پہلا ٹاپک، خلافت کا مسئلہ، جو کہ حضرت ابوبکر صدیق رضی اللہ عنہ کے خلافت سنبھالنے تک ہم نے آپ کے ساتھ معلومات شیئر کی۔ مزید معلومات کے لیے خلافت راشدہ کو قدم با قدم جاننے کے لیے ہمارے اس چینل کے ساتھ جڑے رہیے، اس چینل کو سبسکرائب کریے اور لائک اور شیئر کرنا مت بھولیے۔ شکریہ۔